नेपाली साहित्य ख्यलय् नांजाःम्ह बाखं च्वमि विजय मल्ल पाकः पुखूद्यां येँ नेपाल सम्बत 1045 सालय् बूगु खः। वय्कःया न्हापांगु रचना धइगु नेपाल भाषाया ज्यानमाराया काय् नांगु बाखं खः। थ्व नेपाल सम्बत 1073 सालपाखे पिहां वल। नेपाली भाषाय् तःगु मछि सफू पिहां वःगु दःसां नेपाल भाषाय् धाःसा नगण्य मात्राय् जक प्याखं मञ्चन जुल। थौं थन वय्कःया नेपाली भाषाया आमा बाखं नेपाल भाषां भाय् हिलाः न्ह्यब्वयाच्वना, न्यनादिसँ। बाखं भाय् हिलाः मां। बाखं च्वमि विजय मल्ल। बाखं थथे न्ह्याइ। शहरं पिने चिधंगु बस्ती छगू दु। अन निपुसा स्वपुसा दु, जाकि, तरकारी, ग्वय्, च्रोः नाप हामुवा ग्वरा व टिन पातां खुयातःगु चिजाःगु मेगु हे लापसः छगू नं दु बस्तीया सिथय्। थ्व औचाइपुगु बस्ती खः। सर्वजात, सर्ववर्ग व दक्व ज्यामित थन दु। वज्रकःमि, दकःमि, ज्यामि, ज्यापु, कौ, नाय्, प्वः, च्यामि दक्वं। सकसिया थःथःपिनिगु परम्परा, सामाजिक रीतिथिति व व्यवस्था दु। बुद्ध मार्गी, हिन्दू मार्गी, थी मद्यःपिं दक्व ल्वाकः बुकः। तर औचाइपुगु, सुइत नं सुं मेपिं थें मच्वं। सकलें थःपिनिगु ढंग व ज्या तकिनाच्वंगु दु। धुगुदा मुना हःपिं च्यामि, म्ये इलाकु पिया हइपिं नाय्, तत्याःगु जनिखय् ज्याभः स्वचका हइपिं वज्रकःमि, खमु व कू ब्वहलय् पाछाय् वइपिं ज्यापु, सकलें थःथःपिनिगु न्हिज्याय् वनाच्वनी। बहनी जुलिक अय्लाः तनाः इपिं लँय् धेधे चुइका जुयाच्वनी। बस्तीया दच्छिइ च्वंम्ह नासं द्यःया फल्चाय् इपिं मुनाच्वनी, अथवा अय्लाःया सुरय् ल्वानाच्वनी, कि ल्वहंमसाया पसः क्वय् च्वंगु फल्चाय् च्वनाः चुरोट बजां त्वनाच्वनी। गुलिं छेँय् च्वंपिं मिस्त ततःसलं ल्वापु ख्यापु यानाः माय् फ्वफ्वं म्हुतु ल्हाना हःगु ताये दु। तापाक च्वंगु बुँइ ज्या यानाः लिहां वःपिं ज्यापु व ज्यापुनित बथां किंक मुनाः मत च्याका वयाच्वनी अथवा मस्त काल्ल कुल्ल हालाच्वनी। नखःबलय् बाछिर पुयाः नखः हनीगु बिचाः यानाच्वन। साय्‌मित मत च्याकाः गुंला च्वय्‌म्बुइ गःचाः ह्यू वनेत ढोलक बाजं थाय् सय्‌काच्वन। मिसात तिसलं सिनाज्याया म्ये हालाः न्ह्याइपुकाच्वन। थ्व तसकं पुलांगु चलन थ्व बस्ती थौं तक नं चले हे जुयाच्वन। थन थ्व बस्तीइ च्वंम्ह कुलमान धाःम्ह कुलमां वज्रकःमियागु छेँ दु, स्वत जाःगु। वइ जहान श्रीमाया व वइ याकः म्ह्याय् ज्ञानीमैया, इपिं स्वम्हेसिया छगू परिवार थ्व हे छेँय् च्वनीगु। कुलमां वज्रकःमि न्हिं न्हिं सुथ न्हापनं दनाः नासं द्यः चाःहिलाः स्यंगुइ वनी। भगवान बुद्धया दर्शन यानाः लिहां वयाः जा नयाः ज्याय् वनी। व नापं व हे बस्तीइ च्वंपिं निम्ह स्वम्ह मस्त ज्यामि ज्या यायेत न्ह्याबलें वनी। व ग्वःताः इलय् लिहां वइ धइगु सुनानं सी मखु। थ्व बस्तीइ वइथें ज्याःगु बानी व सः न्यने हे दइ मखु। वइगु व्यवहार थ्व बस्तीइ मेपिं स्वयाः यक्व हे पाः धइगु खँ ल्हाना मब्याः। अथे जूसां थ्व बस्तीइ च्वंपिनि व प्रति ध्यान हे मवं। थ्व दच्छि मखु, 20 दँ न्ह्यःनिसें थ्व हे तालं न्हि वनाच्वन। कुलमां वज्रकःमिया चरित्र व स्वभाव थन च्वंपिं सुं नं मनूतय्‌त मछिं मल्वः थें मजू। बरु इलय् ब्यलय् जुइगु नखःचखःबलय् थःगु पुलांगु दापा बाजं ज्वनाः ल्याय्‌म्हतय् पुचलय् धेंधें बल्लाः याये इलय् अन च्वंपिं औचायाच्वनी। चःति नाना मवतले बाजं थानाच्वनी, न्ह्याइपुकाच्वनी। तर 20 दँ दुने दुलय् सुलय् जक थथे मजुल जुइ। तर वइ पाय्‌छि अःखः वइ जहान श्रीमाया, अझ थथे धायेमाली, वइ भाःतपाखें मजूगु ज्याखँ वं यानाच्वन। न्ह्याथाय् छि झाःसां श्रीमाया तःसःगु न्हासं थ्वःगु सः ताये दइ। जाकि मीम्ह ल्वहंम्ह साहु नाप गफ यानाच्वंम्ह जुइमा, हितिगालय् वसः यानाच्वंपिं ल्यासेत जुइमा, बुरित नाप छेँय् कचकचय् तकिनाच्वंम्ह जुइमा, वा वा पानाच्वंपिं ज्यापुनितय्‌गु पुचलय् च्वनाः दुइमरु सुइमरु खँ ल्हानाच्वंम्ह जुइमा, या निभालय् च्वनाः चिकं बुयाच्वंपिं मिस्तय्‌त हाय्‌काः ख्याः यानाच्वंम्ह जुइमा, या ल्याय्‌म्हतय्‌त ध्याचू नकाच्वंगु जुइमा, या सुयागु छेँय् ब्याहाया थज्याःगु ततःधंगु ज्याखँय् दुथाय् हारग्वाहार यायेत न्ह्यचिलाच्वनी। श्रीमाया थ्व बस्तीइ च्वंपिं बुराबुरिंनिसें मस्तय् तकं यःम्ह ख्याःफाःम्ह मनू खः। वइगु लागि सकसिया छेँय् ध्वाखा चाः। थुलि तक कि न्ह्याम्हय्‌सिनं नं छेँय् ल्वापु जुल कि वं ल्वापु ख्यनाः मिलय् यानाबी। छुं दँनिसें वइगु चालचलनय् ह्यूपाः वल। न्हापा थें ख्याःखी याना मजू। वइ खँ ल्हाइगु पहः व व्यवहार हिला वन। थौंकन्हय् मस्तय्‌त आखः ब्वंकेमाः धइगु खँपु वइ म्हुतुइ घाना थें जुइ धुंकल। वं धाइ, थ्व छु धइगु खँ? काय्‌मचा दये हे माः धइगु छुं दु ला? काय्‌नं याइगु ज्या म्ह्याय्‌मचां याये मफु ला? तर खः का, म्ह्याय्‌मस्तय्‌त नं काय्‌यात थें तालिम यायेमाः। तालिम याना मजुइगु छु दु? दसुइलय् वइ म्ह्याय् ज्ञानमयि जुं न्ह्यःने दु। थौंकन्हय् वं थथे धाइगु, जि काय् मदुसा छुं कथंया नुगः मछिं मजू। ज्ञानीमय्‌जुं थौंकन्हय् गथे ब्वनाच्वन, अथे हे ब्वन धाःसा छन्हु दिनय् वं मांबौपिन्त पालन पोषण याये फइ। श्रीमायाके छुं दँनिसें थ्व ह्यूपाः वयाच्वन। ज्ञानीमय्‌जुयात थः केहेँनं स्वीटर थायेगु स्कुलय् भर्ना यानाब्यूगुलिं वं ब्वनीगु व छुं सय्‌केगु यासांनिसें श्रीमाया काय् मदयाः असन्तुष्ट जुयाच्वंगु मनय् थ्व खँ लुयावःगु खः। उबलय् निसें वं थज्याःगु खँ ल्हाना जुल कि छुं दिं लिपा हे ज्ञानमय्‌जुया ब्वनीगुलिं स्वयाः थ्व खँय् अप्वः प्रगति जुल। उबलय् निसें व गनं वन कि काय् म्ह्याय्‌पिन्त आखः ब्वंके छ्व, ज्ञानी न्हिनय् जक स्कुलय् वनी का, सुथय् बहनी छिमि म्ह्याय्‌पिन्त स्यनी, मज्यू ला धकाः धाइ। लँय् सुं ज्यापु व ज्यापुनितय्‌त नापलात कि थथे धाइ, छिमि काय् म्ह्याय्‌पिन्त गन्जी स्वेटर थायेगु स्यने मछ्वये ला? खालि बुँइ जक जुतय् यानाः इमित स्यंकेगु ला? इमिसं ख्याः याये थें गन्जी स्वेटर थायेगु सय्‌के छ्वयाः म्हुतुइ तालं ग्वयाः तयेगु ला? तमं छ्यं फसुकाः धाइ, हे लाति, ग्वाज्यःया भाःत म्ह्याय्‌सिया ल्हाः फय्‌के छ्व, हुँ। ला न्याः वनीथाय् नं पसलायात थज्याःगु हे खँ न्यंकी अरति बियाच्वनी। लाबला लिपा हे थुकियागु लिच्वः लात। अन च्वंपिं छम्ह निम्ह मिसा मस्त ज्ञानमय्‌जुयाथाय् स्वेटर थायेगु मुल ज्वनावल। ग्वः आखः नं सय्‌केगु यात। छुं दिं लिपा ज्ञानमय्‌जु ज्वलिंज्वःपिं ल्यासेत नं गन्जी स्वेटरया बुट्टा थाये सय्‌कः वल। थथे कुलुमां बज्रकर्मीया छेँय् सय्‌कः वइपिं दत। तर कुलुमायागु ज्या छुं कथंया पंगः मजू। न त वयात छुं सय्‌के धइथें जू। वया पुलांगु चालचलन न्हापा गथे खः अथे हे न्ह्यानाच्वन, तर श्रीमायाया धाःसा लिमलाः। वया धाःसा थ्व ज्याखँ न्हूगु थें तायाच्वन। मेपिं छेँय् च्वंपिं काय् म्ह्याय्‌पिन्सं आखः च्वय् ब्वने सय्‌केमाः, न्हूगु बुट्टा थाये सय्‌केगु धइगु थः छु न्हूगु खँ मखु ला? रामचां दुइय्‌कां न्वय् वय्‌कल, रम्बां स्वेटर थात, लरतें सफू ब्वने क्वचाय्‌कल। थ्व बांलाःगु ज्या मखु ला? इमिगु छेँय् च्वंपिन्त थ्व खँ कने म्वाः ला? श्रीमाया सकसिथाय् वनी, सकसियागु खँ ल्हाइ, अले थःत यःगु मयःगु धयाः लिहां वइ। छेँय् वयाः थःगु ज्यां स्याबास कायेगु मनं म्ह्याय्‌म्हेसित दक्व खँ कनी। अले ब्वःबियाः धाइ, थथे अप्वः धबेध याना जुइ मते, म्ह मफुत कि छन्त सुनां सुसाःकुसाः याइ। तर ज्ञानमय्‌जु नं वया बौ थें वयात नं छुं वास्ता दइ मखु, व नं थःगु ढंगं जुइ मं दु। तर श्रीमायाया वास्ता मदु, तर म्ह्याय्‌म्हेसिया जीवयागु च्यूताः दु। सुथनाप नं साहुया पसः न्ह्यःने वनाः न्ह्याबलें लिसा कयाः धयाच्वनी। वया ज्ञानमय्‌जुयात खाखें माल नापं मेमेगु नं। वय्‌कःया न्यनी, छु नकूसा म्हय् थी हृष्टपुष्ट जुयाः बहलाइ। सुनानं ख्याः यानाः छुं धाःसां वं गम्भीर जुयाः थ्व बारे खँ ल्हानाच्वनी। थपाय्‌सकं मिनत यानाः आखः ब्वनाच्वंम्हेसित थःम्हं मनूयासें नकाः त्वंकाः हेरबिचार याये म्वाः ला? तर वया भाःत कुलुमाया थुकिपाखे ध्यान मवंगुलिं वया मनय् भचा चित्त सू मदु। थपाय्‌सकंगु खँ नं वयात छुं मखु थें च्वं। म्ह्याय्‌या थपाय्‌सकंगु करामत नं वया लागि छुं महत्त्व मदु। ल्वहं थें तुलतुल जक स्वयाच्वनी, छगू वचनं नं म्ह्याय्‌यात मायां सःतूगु दु ला मदु ला धइगु खँय् वया शंका जुल। छकः ला कलाः भाःत निम्हय्‌सिया दथुइ थाक थाक थुक थुक नं जुइ धुंकल, तर कुलुमाया न्वंमवाइगु पहलं काय् ल्ह्याइगु। सुनानं च्यूताः काः मकाः वयात छु मतलब? वं थःम्हं फक्व सुसाःकुसाः यानाच्वंगु हे दु, लिपा नं यानाच्वनी। थुबलय् छगू खँ जुल, श्रीमायां न्यनेकने याये थें यानाः छेँखापतिं वनाः न्यना जुल। ज्ञानीया नर्स जुइ मास्ति वः, थ्व ठीक मजू ला? जि ला छं मं दुसा नर्स हे ब्वँ धया, थ्व नं ठीक मजू ला? डाक्टर थें जुइ वः हं। जिं वइके न्यना, छन्त सुनां ब्वंकी? छम्ह मास्टर नाप बन्दोबस्त मिले यानागु दु हं। जिं नं ज्यू धकाः धयाबिया, मज्यू ला? फय् थें न्यंकनं चाःहिलाः न्यनेकने यानाः व छेँय् लिहां वःबलय् 20 दँ 21 दँ दुम्ह चकूचाम्ह तुइचा ख्वाःम्ह मिजंमचा छम्ह ज्ञानीमय्‌जुयाथाय् च्वनाच्वंगु वं खन। थ्व हे खः मास्टर। वं मन ची मफयाः थःगु नुगलय् च्वंगु कौतूहलपूर्ण भावनायात मनय् पने मफयाः धाये धाल, धात्थें ज्ञानीं डाक्टर ब्वने फइ ला? थुकी लिसलय् मास्टर साहेबं गथे धाल अथे हे वयात लुधंक धाल। सकसिनं ब्वने फु धाःसा वइ म्ह्याय्‌चां जक छाय् ब्वने मफइ? डाक्टर मखु, नर्स, थुकिया लागि वइके ज्ञान दु, खालि अंग्रेजीय् भचा अप्वः ध्यान बीमाली। तर वइगु मेगु न्ह्यसःत थथे अप्रासंगिक व म्ह्याय्‌या बखान जक खः कि धइथें ज्ञानीमय्‌जुं थःगु ख्वाः ह्याउँसे च्वंकाः असन्तुष्ट जुयाः मांयात धाये धाल, म्वाःल मां, छि तले झासँ। तर श्रीमाया लुमदंनि। छु म्ह्याय्‌यागु बयान यायेगु अपराध खः ला, असभ्यता खः ला? अय्‌सां म्ह्याय्‌या मनूतय्‌त थुलि ला धया हे वन। स्वयादिसँ, बांलाक ब्वंकादिसँ, जिपिं चीमिपिं, अय्‌सां फक्व ग्वाहालि याये। आः ज्ञानमय्‌जुयात ब्वंकेत न्हिं न्हिं मास्टर साहेब छेँय् वइ। नर्स सम्बन्धी थीथी न्हू न्हू खँ, म्हयागु थीथी किपा, इन्जेक्सनयागु सिरिन्ज, ट्युब दक्व म्ह्याय्‌म्हं ब्वंगु न्यँ न्यँ श्रीमायाके कण्ठ वये धुंकल। छगू निगू ल्वय्‌यागु लक्षण नं सी धुंकल। आः झारफुकपाखे वया विश्वास कम जुयावन। थुकियागु प्रचार नं छुं दिं हे याना हल। न्ह्याथाय् वंसां थ्व हे खँ ल्हाना जुइ, लापसलय् सुचुक याना तयेमाःगु स्यनी, काय् म्ह्याय्‌पिन्त मांबौपिन्सं तन्दुरुस्त याना तयेमाःगु स्यनी। सकसित अय्‌लाःया खराबी बयान याइ, थ्व नाप नापं वं थःगु नुगलय् थानाच्वंगु खँत नं कना जुइ। वइ ज्ञानमय्‌जु काय्‌म्ह स्वयाः नं कमाल जुयावल। उकिं व गुलि सन्तुष्ट व लय्‌ताः, आः वयात बुढेसकालय् छुकिया भय? काय् मदु धकाः छुकिया पीर? तर थुकिया प्रभाव कुलमायात भ्याः भचा नं मलाः, धाय्‌कि वयात थुकी ध्यान बियाच्वनायां छुं फाइदा मदु। सुथय् दनाः स्वयम्भुइ वनीगु, जानया ज्याय् वनीगु, गुबलें नं ज्ञानी छु याना जुल धइगु न्यने तक नं माःगु मखु। खालि न्हिच्छि ज्याया झ्याल ज्वनाः वल, छुं मधासे पुलपुल जक स्वयाच्वन। श्रीमायां नं थः भाःतया उफेच्या यायेत कुतुकुलाः मच्वने धुंकल। छन्हु ज्ञानु मय्जु न्हापा नं पिहां वन। बहनी जुइ धुंकाः नं दुहां मवः। न्ह्याबलें दुहां वइगु ई पुलाः वनाः नं खिउँसे च्वने धुंकल, अय्सां दुहां मवःनि। श्रीमायाया मन मच्वन, पिने वनाः माः वने मास्ति वल, तर गन माः वनेगु? मन मारय् यानाः सुम्क च्वन। पलख जाय्काः द्यनाच्वंम्ह भाःतम्ह थनाः धाल, थौं ज्ञानी गन वनाच्वंम्ह जुइ? अज्जं दुहां मवःनि, लिबाये धुंकल, त्वःपतये धुंकल, लँ सुनसान जुइ धुंकल, अज्ज ज्ञानी दुहां वःगु मखुनि। थथे बेटाइमय् व पिहां वनीम्ह मखु। ग्याःचिकु व डरं चच्छि बित। द्यः तुति धाःबलय् श्रीमाया मास्तरया छेँय् वन। वया भाःत व स्वयाः न्ह्यः हे अन वयाः वने धुंकल। मास्तर नं व नाप हे पिहां वने धुंकल। अस्पतालय् स्वः वन, अन ज्ञानु म्हिगः हे मवः खनी। यलय् थः केहेँथाय् वनाः ब्वाँय् वनाः स्वः वन, अन नं पत्ता लगे मजू। थः छेँय् व उखें थुखें मालाः छेँय् लिहां वल। भाःतम्ह क्वथाय् थुचुक फ्यतुनाच्वन। मिखा पति याःबलय् मिखां चःति व ख्वबि स्वः स्वः वल। वं सह यानाच्वने मफुत। हिक हिक कयाः ह्वाँय्क मिंक ख्वल। वया भाःतम्ह बहनी जुइ धुंकाः छेँय् लिहां वःबलय् भुनुभुनु हाहां ध्येध्यें चुइकाः वयाच्वन। तःदँ दय्काः थौं वं अय्लाः तुना वल। थः थीथी पासाभाइ व म्हस्यूपिन्थाय् कन्हय् न्हिच्छि माः जुल, छुं हे अत्तोपत्तो मरु। ख्वपय् निनिथाय् नं स्वके छ्वल, अन नं छुं पत्तो मरु। कुलुमां ज्याय् मवं, न्हिच्छि उखें थुखें चाःहिला जुल। दाफा भजनय् वनाः ताःति दाफा थानाच्वन। अय्लाः तुना वयाः बेसुर जूगुलिं वया अन छम्ह नाप ल्वापु नं जुल। तर श्रीमाया छेँय् नं पिहां वल, वयात पक्का जुल कि ज्ञानु मय्जु तिसा ज्वनाः सुं नाप पँय् नं वन जुइ। तर गन सुइके पँय् नं वन? थ्व छुं सी मरु, थ्व बाहेक मेगु नं छुं खँ दये फु। सुनानं वयात ई ख्यानाः स्याना ब्यूगु जूसा, तिसा खनाः लुतय् याःगु जूसा। थज्याःगु शंका जुल। श्रीमायाया मन ग्यानाः मन कय्कय् च्यानाः ख्वल। थःथम्हं मन कःघाल, हानं लाजं संकुचित जुल। ज्ञानी नं न्यँ हे मन्यंसे पँय् नं वन। आः गथे यानाः मेपिं न्ह्यःने ख्वाः क्यनेगु? त्वालय् च्वंपिं सकसिनं थ्व खँ सिल। गुलिसिनं श्रीमायायात मन तःवल। ज्ञानु मय्जुं स्यनातःपिं वया पासापिन्सं सुतुक्क वयाः भरोसा ब्यू वल। तर श्रीमाया थःथम्हं इतःमितः कनाच्वन कि वयागु जीवनय् थ्व छु जूगु? वं ज्ञानीयापाखें थथे जुइ धकाः मतिइ तःगु खइ ला? वं थःत थःम्हं थः छुं हे मखु थें ताय्कल कि वयागु जीवनय् आः छुं याये माःगु मन्त। उखुन्हुनिसें व छेँय् नं पिहां मवन। कुलुमां निन्हु स्वन्हुनिसें त्वालय् चच्छि चच्छि अय्लाः तुनाः दाफा भजनय् मस्त जुयाच्वन। अले सुं नाप छसः हे न्वमवासे च्वनाच्वन। अले न्हिं न्हिं ज्याय् वन। तर न्हय्न्हु त्वालं ज्ञानु मय्जु छेँय् लिहां वल। ज्ञानी गां बांलाक ख्वाः त्वपुयाः छेँय् लुखाय् थ्यंकः वल। खापा धिनिवं चाल। छ्यलिइ दनाः पलख वं ताःहाकःगु सासः दुकाल। वयात त्वालय् सुनानं खंगु मरु, तर छेँय् तलय् वनेगु ह्याउ मन्त। व छेँय् वनेगु मतिइ तयाः वःगु खः। तर वइगु मन न्ह्याः मवन। ग्यानाः नुगः भारभार म्हिन। छु खालं मांयात स्वयेगु, बौया न्ह्यःने गथे दं वनेगु, गन वना वइ धकाः न्यंसा छु धकाः लिसः बीगु। वयात दक्व ल्वःमं थें जुल। तर बल यानाः वं हानं दक्व लुमंकेगु कुतः यात कि व थन वये न्ह्यः छु छु मतिइ तयागु खः। ख्वपय् निनिथाय् वनेगु, अन म्हं मफुम्ह जाँचय् याः वनेगु, थ्व हे दक्वसिबय् बांलाःगु तर्क थें च्वन। जितः सुनानं माः वःसां उल्टापक सू वनी, तर वनेगु खःसा का धकाः। वयात थन्थाय् शंका जुल, मछालाः वल, ग्यानाः वल, दिक्क जुयाः थः खनाः थः तं पिहां वल। फताहात विश्वास यानाः बेपत्ताय् मिखां मखंम्ह जुयाः छाय् तिनिया वनेमाःगु? व नाप छाय् वनेमाःगु? सुयागु दोष? छम्ह चीमिम्ह मिसायात ह्यय्काः छेँय् ब्वनाः यंके धकाः दक्व तिसा थगय् यानाः कायेगु वइगु दोष कि वइगु? व थःगु ध्वदुसा वयात छु जक मयाइ थें। क्वथाय् नये पित्याकाः याकःचा तयाः बिस्युं जुल। स्वन्हु तक गथे च्वन? यदि व छेँ थुवाः भाउजुं ग्वाहालि मयाःगु जूसा नये पित्यानाः मसी ला? तर आः वं छु यायेगु? तले गथे यानाः वनेगु? ख्वपय् निनिथाय् वनेगु धकाः गथे धायेगु? तर तिसा ग्व धकाः न्यंसा? घन्टौं तक अन हे दनाच्वंसां ज्ञानु मय्जु छगू निर्णय याये मास्ति वयाच्वन। छु गथे जुइ धकाः बिचाः यानाच्वन। लिसा लिसा कयाः बिचाः यात। वंगु थःगु मनोभावयात ल्यत्युले याये स्वल। थःत उहिं ताय्कल, निराश जुल, हानं साहस यात, निर्णय यायेगु मतिइ तल। छकः ला वइ मनय् थथे हे यानाः छ्यलिया तुति स्याक्क दनाच्वनीगु खःसा थन छाय् वये माःगु धइथें च्वन। वइ तुति न्ह्याः वन, स्वानय् थाहां वन, तर छत्वाथः निथाथः थाहां वनेवं वइगु पलाः चिपलाः जुल। क्वथाय् बाः दःसा ककु ताःहाकः यानाः मातं क्वथाय् स्वल, खापा तिनातल, काचाकाचां थाहां वन, सरासर तलय् वनाः च्वतु क्वथाया खापा चाय्के त्यन, तर मचाः। बैगलं मांया सः वल, सु हँ? छुं मधासे च्वन कि झन अपराधी थें जुइ धकाः ज्ञानु मय्जु मनया दक्व कमजोरीत क्वातुकाः छगू सासलं बैगलय् थाहां वन। श्रीमाया जाताय् त्यंगु ज्ञानु मय्जुया ख्वाः खनीकथं वइगु ख्वाः छझाः चकन, तर धायेलि हे थुस्स च्वन। अले चिसलं धाल, नकतिनि वइगु ला? तलय् वा। ज्ञानमजु बैगलय् च्वंगु चिपाःगु झ्यालय् वनाः फय्तुत। वइ मांया थुसुक च्वंगु ख्वालय् न्हापा थें उल्लास व चञ्चलता छुं मदु। अथेसां मांयागु ख्वाःया एकाग्रपूर्वक भावत स्वयाच्वन। वइ मामं जाताय् सिधय्काः बुलुं धाल, "छं जा मनंज्वय् का, नयेत फय्तु।" तर ज्ञानमय्जु झ्यालय् च्वनाच्वन, क्वय् मवः। वइ मांया मसिनिगु व बल मदुगु सः न्यनाः बिचाः यानाच्वन। व सः यक्व हे पाः। वइ मामं न्ह्याबलें व नाप खँ ल्हाइबलय् स्यू सः मखु थ्व। श्रीमायां हानं धाल, "छाय् मनयागु? जा ख्वाउँसे च्वन।" थ्व सलय् नं अपमान दु, न्हापा थें मायाया भाव मदु, मेपिन्सं व्यवहार याः थें च्वं। श्रीमायां पलख जाय्काः हानं धाल, "जा नये मयः ला? ताये धुंकूगु वांछ्वये मज्यू छु?" थ्व खँय् नं म्ह्याय्‌यात नयेत आदेश ब्यू थें अधिकार मदु। थ्व सलय् माया व स्नेह मदु। ज्ञानमय्जुं सह याये मफुत, वइ मामं वइत गन वनाः वइगु धकाः छाय् मन्यंगु? छाय् तमं वइत ब्वः बियाः छाय् हप्के याये मवःगु? छाय् तमं वइत केरफेर मयाःगु? वइत छु आः थीमत्यम्ह भाःपिउगु ला कि तःधंम्ह अपराधी भाःपिउगु? वं तसलं धाल, "जि जा नये मखु।" तुतिं देमा घ्वाना छ्वत। किं दुगु कचःरा गुल्ल तुलाः उखे थ्यंक वन। किं दक्व वानाः न्ह्यःने च्वनाच्वंम्ह मांम्हेसित चिचाः वन। ज्ञानमय्जुं झन तमं तसलं धाल, "जि जा नये मयः धासेंलि सुयागु कर लगय् जू ला?" किं कचःरा व देमा थासय् तयाः श्रीमायां झन ख्वाः खिउँक तयाः धाल, "म्वाल कासा।" ज्ञानमय्जुया झन सह याये मफुत। तमं झन चिल्लाय् दनाः ख्वये त्यन, "जि गन वनागु दु धकाः अथे मेपिन्त दोष बीत? ख्वपय् निनिथाय् नं वने मज्यू ला? म्ह मखुम्ह स्वः वनेगु अथे मेपिन्त दोष बीगु ला?" श्रीमायां शान्त जुयाः चिसलं धाल, "छु जुल लय् सा, जिं छन्त छु धयागु दु? जिं दोष बियागु ला? म्वाल का, छाय् ख्वये माःगु?" ज्ञानमय्जुं ख्वख्वं धाल, "ख्वपय् वने नं मज्यू ला?" ज्ञानया लिक्क वनाः श्रीमायां छ्यनय् उसि उसि यानाः धाल, "म्वाल, ख्वये मते, जा न।" बाखं थन हे क्वचाल।